मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। ले पाणी। चाय बना ल्याऊं के आप ताईं? ना, चाय रहने दे, दो तीन बर्फी ल्या। बर्फी ले आऊं? डॉक्टर नाट रह्या मीठा खाण ने तेरे ते। फिर सेहत देगी, फिर अस्पताल में लेके जाणा पड़ेगा। तो फिर कदे कदे तो खा लिया आदमी। कदे कदे? सारी हाण मीठे में पड़्या रह सै। बाबू। हाँ भाई। यो ले मंदिर वाला चंदा। अच्छा, खोल दिया के दान पात्र आज? वो तो खोल दिया। हाँ। और रामफल बेरा के बोल्या? के? बोल्या भाई, ये मंदिर के रुपये मंदिर में लागणे चाहिए। मैं क्यों? वो बनवाया किसने था? तो वो के टीरी खा लाग रहा है, उसका क्या मतलब बोलण का? हाँ, बोल रहा था, सुणा दी मैंने। सुणा दी तो एक काम कर, उन्हें कमेटी तै बाहर कर, कोई जरूरत कोनी ढाल के माणस राखण की। हाँ। अरे जो किमे करणा मंदिर में हम करण लाग रहे, उनने क्या की चिंता है? वो मूर्ति धरनी थी, वा टेक दी, वो घंटा टांग्या करे, वो टांग दिया, बजाए जाओ, चढ़ाए जाओ, 10-10 रुपये, 20-20 रुपये, जिसकी इच्छा है। हम किसे कह के आवां सां के भाई चढ़ाए दो? वो तो इस ढाल गुरिये काढे था, इन्होंने खुद की गोज तै लिकड़े रुपये। न्यू बोल्या, मंदिर के रुपये खाओ हो, पाप चढ़ेगा, थारा आगा होगी। पाप म्हारा चढ़ लेगा भाई, कितना चढ़े सै। और दिखा दूंगा उसने मेरी जूती चाटता। ब्याज ने रुपये लेण आवैगा भाज्या, और ये रुपये दूंगा उसते। आज अगर किसे के धोरे रुपया सै ना, तो उसके धोरे सब किमे सै, और जिसके धोरे यो नहीं, उसके धोरे कुछ ना आज। यो तो जित्ते थ्या हुआ ना, उससे बड़ा बस खसूट ल्यो। उसने दे दे, किमे पाप ना लागे। हाँ। जब तो नहीं ले लेगा। और बेटा, एक चीज का और ध्यान रखिए, या मन्ने इतनी उम्र खपा रखी है ना, नुए ना खपा रखी। जो काम रिश्ते नात्या में प्यार तै करवाणा चाहो ना, कदे भी कोन्या हो, जो यो करवा देगा। रिश्ते भी ये है, नाते भी ये है, प्यारे भी ये है, सब किमे यो है। या दे बाबू। ले धरवा दे ना भीतर। ले, धर दे ना। ठीक। देखे कितना बोलण लाग रहा था। और कछुए की दौड़ कित तै है, जाएगा कित? हांड फिर के मेरे इन धोरै आणा उसने। लिया, दो पतंगी तो धरणी सै। पाणी भी तो बदल के ल्याई सूं। बदल दिया? और के? फिर तो ठीक सै। माई। हाँ। ले बेटी। प्रसाद। बाबे आगे चढ़ा दिया? चढ़ा आई थी मंदिर में तो मैं। अरे यो बांट आऊं मैं मेरे काके कै भी। हाँ, दिया बेटी। बरत उजम्या था। दिया। ठीक सै बेटी, किसे के तो मुंह प्रसाद पड़ेगी। और के? बाबू। तू कित तै ले आया? ये ओड़ै मैं आन लग रहा था, रास्ते में पड़े थे। अरे, ये तो सभी कोरे कोरे नोट भाई। किसे की गड्डी पड़ गई है तो? के बेरा किसके पड़े हैं? बैठ जा। भाई, अपने के काम आवैंगे दूसरे के पीसे? न्यू करांगे, मंदिर में भुलवा देंगे, अगला बता देगा मेरे पैसे इतने सैं, वो ले जाएगा। बेटा, मेहनत के पैसे हो ना, वो ही घर में फायदा करया करै, अपने के काम आवैंगे? बाबू, मंदिर में भुलवांदे, सारा गाम आके खड़ा हो जाएगा, म्हारे सैं, म्हारे सैं। ये पा लिए, अपना बरत ल्यो ना। ना रे, किसी बात करे है, पा लिए अर बरत ल्यो। अरे बेटा, किसे गरीब के हों और घणी जरूरत हो और उसके पड़ गए होंगे, उसका तो सारा कुणबा रोवैगा। ना ना, ठीक कहे है तू। ए माँ, हम के लैंडलॉर्ड सां, हम भी गरीबे सां। ना ना, हम गरीब सां ना बेटा, तो इस गरीबी में ही खुश सां। हमने किसे दूसरे का धन कोनी चाहिए। माँ ठीक कहवै है, दूसरे के धन तै पूरी ना पाट्या करती। ठीक सै बाबू, आप कह रहे हो ना, तो शाम नै भुलवा देंगे मंदिर में। ठीक सै भाई। और तू न्यू बता, तेरे तै साग लेण की कही थी, इब या बहू चढ़ा दे सब्जी। ए माँ, वा मेरे काकी न्यू बोली, घिया लाग रही है, घिया तोड़ ले जाइए। फिर तोड़ ले आया? ले आऊंगा इब, चाय पी लूं। हाँ, पी ले, खिंडा होगा इसने। देख स्याणे, किसे भला आदमी न्यू कही है, पैसे बेशक ना कमाओ, आदमी कमा ल्यो। और ये किसे गरीब आदमी होंगे, आप ही दे देंगे पैसे उठे, और आप ही तो आशीष देगा वो। सही कहे है, न्यू कहा करे बेटा, ये दस नौ है ना, इनकी कमाई ये काम आवैगी। दूसरे की चाहे पैसा हो और चाहे दूसरे का कोई सामान हो, कदे नीत नहीं दिखानी चाहिए। अपना काबू साचा चाहिए और झगड़ा झूठा। अरे, खेती को लाग तो ठीक रही सै। खेती तो ठीक लाग रही बाबू। हाँ, आजा। पर तन्ने दिखता कोनी, ताऊ आ गया? दिख गया ताऊ तो। ताऊ भी दिख गया, फिर बाट में क्या गई? बाट में के, मखा यो जागा तो बड़बेर नीचे बैठेगा। आराम तै जांगा, फिर इसका शक भी ना होगा, गल गल की ढाला दिया। आड़ै तू आराम कर लिए बाबू, और वो लक्खी ओड़ै ईख बो देगा, और तन्ने भी बेरा होगा, छोरी का ब्याह आ गया, और कल इन पर कोई रास्ता कोनी, जमीन बेचेंगे, फिर आपां देखते रह जावांगे। या बात तो ठीक है भाई, मेरे ध्यान में ना है या बात तो। तो ध्यान में देण की बात है बाबू, अरे मेरे चित में तो तू आड़े छाया बैठा रहिए, सब उजड़ जाएगा। रे मैं नमाज जे गंडा बांध दूं, इब्बे जा दूं, इसके तो रे पहुंच जाने दे। बाट क्यां की देखे बाबू, खड़्या हो जा थोड़ा, क्यों अलकस कर रहा है? आ करना है, करना काम, नेकी और पूछ पूछ, ले कर आऊं सूं काम। सारी बात कर ली इब्बे। अच्छा बात। देख ले तेरे कुकर पटाणा कुकर नहीं। वो माफ मेरे पास छोड़ दे, तू माफ कर लूंगा। कल ही ना छोड़िए। अच्छा। ठीक है बाबू। अरे बालको, ओ बेटा, खा लो बेर, कोई बात कोनी, खा लो। न्यू करी बेटा, काचे ना तोड़ियो, ठीक सै? ठीक है दादा। ये अच्छे कीरे कीरे है ना पक रहे, ये तोड़ ल्यो। खाया करें बालक बेटा, फल लाग रहा सै। और फल तो चोखा सै बड़ी बेरी का। अरे भाई, क्यों ये खिदवा नहीं लाण लाग रहा है उरे? नरसी। हाँ। भाई, बालक सैं, खा लेंगे रे, के टाटा भर के ले जा सैं। देख, नू नै देखियो, हाँ, के हाल कर दिया, सारे तोड़ करे। नू नै देखिए, सारी बिरसम गा करी। अरे कोई ना भाई, बालकां की माया सै भाई। बैठ जा। आगन जाके आया था क्या अपन किला? हाँ, आगन हांड के आया था। सुन भाई, चाल आपां चालांगे, यो जो दूसरा ताऊ आ रहा है, यो मारेगा अपने, अपनी भरगी गोज, चल चालांगे, आजा। ओ भाई, नू आया था तेरे धोरे। बोल भाई। तन्ने बेरा अच्छा है यो, यो मकान बनाया था, कर्जा हो रहा घणा। और करवा इसकी ओळ सोळ कुकरे है। भाई, मैं तो के करूँगा ओळ सोळ, की फसल होगी या बेकांगे, ये ले ली भाई पैसे। इनमें की पाला पाटे है भाई। नू कहूँ था वो आगली नहर के सारा आले वो डबड़ा कोन्या के। अच्छा। उन्हें दे दिया, मेरा कर्जा उतर जा। और तन्ने जरूरत होगी, जितने मैं दे दूंगा। नरसिंह, उसका सारा यार कमाए खा लिया हाँ। अच्छे गेहूं हो सैं, दोनों परिवार का गुजारा हो रहा सै सुथरी ढाल। बात तो तेरी ठीक सै, तन्ने नू बेरा सै ना, कर्जा दिन पर दिन टाइट पड़न लाग रहा सै। यो घटण तै तो रहा बधाएगा। ये गोरू वाले बतेरे सैं, इसमें अपना कमा खा लेंगे। देख ले भाई, मैं तो नाटू कोन्या, जिस तरह करेगा कर ले भाई। देख, मैं तेरे गेल सूं भाई, मेरा भाई सै तू। हाँ, तो बस तो भाई, नू चाहूँ था मेरा कर्जा उतर जाएगा, तेरी जरा सी लागेगी, फिर कदे तन्ने जरूरत पड़ेगी, मैं तेरे गैल खड़्या हूँ। नू चिंता मन्ना करिए कि भाई मैं तेरे गैल कोन्या। अरे नरसिंह, मेरे गेल खड़्या मेरा भाई जी, बे तो कहूँ सूं भाई, अपना साझा ही जमीन सै ना, उसने तू बेच दे, पाछा कर लेंगे मैं ओळ सोळ तो भाई। फिर तू चिंता मन्ना करे, मैं बैठा हूँ, मैं आगे साथ दूंगा तेरी। ठीक भाई, मन्ने तो वाहे बात नरसी भाई, देख, इसी तो पैसा जरूरत पड़ा कोन्या। छोरे की पीले हाथ करूंगा ना, जी पैसा की जरूरत पड़ेगी भाई। अरे तू मन्ने नू बता, कसम वा छोरी तेरी एकली की सै, मेरी भी तो होगी। अरे भाई, तेरी भी छोरी सै। फिर तू चिंता मन्ना कर। न्यू कहा करे, ब्याज तो घोड़ा ने कोन जाण दे नरसी। नू ए करके तो मन्ने कही सै और के। लो यार, तू गया आठ में। चल ठीक सै फिर। ठीक सै भाई नरसिंह, तू नौ हाथ की सोड़ में सो। हाँ, करवा दे। मैं पूरा काम मनु कोन करवाऊं भाई, खिन्नू का भाई नरसी सै, उसका कर्जा सिर सै। क्यों भाई, अपना और ले ले जमीन, कोई बात कोनी फिर। न्यू कहा करे, आदमी ठीक होने चाहिए। हाँ, ठीक बा, अपना कमा के फिर ले लेंगे। ले लें, पीछे तो आई जाए चीज है। चल ठीक सै, तो हांड का होगा, चलेगा घर का ना? मैं भी मार आऊं चक्कर नू ने। हाँ, मारी ये चक्कर नू। वो तार तूर सै ना, वो कई बार वो राम स्वरूप कोन्या है, हाँ। वो कई बार कर्जा से गाड़ी काढ़ है जी, उन्हें बांध के कोन जा उल्टा। ना, इब तो मैं बांध आया था, मैं भी गया था, फिर भी तू ही मारी ये चक्कर, वो तो कहा करे ना, खेत में तो जितना मालिक हांडे उतना है धन दूना देश है। तो मारी ये गेड़ा तू भी। मालिक तो नरसी के सै, मालिक तो वो है सै। आप ही तो उसके पुतले साड़ घालोड़े जमीन पर, भाई, हांड फिर लिया सा हो जा गुजारा। हाँ भाई, या बात तो सही है भाई। जाए रोएगा, लॉकेट और टूट के ना पड़ गया। सारे पसरे रहे घर, कदे मेरे कान देख्या ना घर। तेरे कान देखे तो हूँ, 2 मिनट लेट गया, तेरे जोर पड़ गया। गल देख मेरा। क्या हो गया तेरे गल में? यो देख, चैन का लॉकेट, तड़का यो टूट के ना पड़ गया। अरे ये चैन। तो काट के धर दे। काट के क्यों धर दे? मोटी बनवा दे ना। 10 बार नु झूठे दिलासे दे लिया, सुनार के लेके जाऊंगा, आज बनवाऊंगा, आज बनवाऊंगा, कद बनवाओगा? अच्छा, बिना बात ना रुपया लगा दे सोने के। बिना बात का? और के? अरे कसम तेरी बहू पहरेगी, सुथरी लगेगी, दूसरी देख के न जलेंगी। अरे वो तेरे में दिमाग होना चाहिए, लोगां ने तू नकली पहर के जला सके है। वो क्यों करे? वो नू, लोगां ने अपना ब्योंत का बेरा है, अगर आप नकली चीज भी पहरेंगे ना, तो उन्हें वो सोना ही लगेगा। अरे मन्ने तो बेरा होगा खसम अक नकली पहर रही हूँ, इस धन ने जोड़ के न कड़े जाओगे तम, हैं? किसी बात करे है, रुपया भी जगह पे लगाया जाया करे। मकान बना रखा, सब ने दिखेगा। अरे तो गल की चैन कोन दिखेगी के किसे ने? तो तेरे तक कान तो लाग रहा। 10 बार कह ली, यो झूठा दिलासे देना बंद कर दे, और किसे दिन ना यो झूठ सच में ही बदल दे। चाल आज लेके चलूंगा। एक तो लाख रुपये की एक चीज आवे, और एक तू 10,000 में तीन चार ठा ल्याओगी। तीन चार की उठा ल्याऊंगी, 1 लाख रुपए की चैन बनवा तू, एक का पहरूंगी। और गाल में कोई और भी कोनी पावे, एक ए बहू दिखेगी। बहम हो रहा है, एक के पैर। क्यां की बहम हो रहा है? आज मैं ले दूंगा अपना आप जाके, ठीक है? मन्ने बेरा लग जाएगा नकली है कि असली है, कदे पागल बनावे। जब तू बेरा पाट दे ने, मन्ने कह दिए। मतलब नकली ले आओगा? भाई, तो जब तन्ने ना बेरा पाटेगा, फिर नकली हो चाहे असली हो। कसूता माणस है, कड़े जागा धन ने जोड़ के ना, छोरी छापरी थारे ना। तो तू कित जाएगी पहर के उस सोना ने फिर? ठीक सै, रहने दिए, मन्ने जरूरत कोनी। बोल ना लिए मेरे ते, बता दी है। शकल सुथरी होनी चाहिए, सोना साना तो किमे ना आया करे। यो काढ दिए बेटी। आई माँ। हाँ। ओ, मेरे मामा का फोन आया था, होगी के बात? ये होगी उसते तो। क्या कह था? वो ए कह था, वो तेरे ने देख के नहीं गए थे रिश्ते आले, तो वो ब्याह करण की कहे हैं। इब्बे ते? 6 एक महीना का टेम मांगे हैं, मैं कहा, 6 महीना में कर दियो। मेरे बाबू कित जा रहा, दिखता ही नहीं। तेरा बाबू बेबे, वो तेरे काका कने गया था, नरसिंह कने, उन्हें बुलाया था। मेरे काका धोरे के काम हो गया? हैं? मेरे काका धोरे के काम हो गया? के बेरा के काम हो गया? माँ, के बनाना है? दाल बनानी है कि आलू बनाने हैं? बेबे, दाल में छोंक ला देंगे यो। आलू खा खा कती छक लिए बेबे। आए माँ, फिर मेरे मामा ने घर कौन बाकी साक बताया? ए वाए बताण की मारी कहूँ थी मैं, मैं तो बिचला ली बहू ने। खूब बढ़िया सै, तेरे मामा ने सारी जांच पड़ताल कर ली, ना तो कोई ऐब और खूब सुथरा बटेऊ सै। सारी चीजां की मौज है भगवान की देई। मैं तन्ने कहूँ, इब अपने सुख शांति तै ब्याह का दिन तगाजे तै आ जा और अपने ब्याह दें तन्ने। आए माँ, क्यां तै इब इसी दूबर दिखण लागी के मैं? थारा काम ए तो करती होंगी। और देख लिए माँ, एक बार चली गई ना, आऊं नी गी मैं सहेली सी, फिर बुलाए जाइए फोना फोन करके ने। अच्छा, ये धमकी दे सै के? आई माँ, इस दिन नहीं बताई बटेऊ गाल काटे है। फिर क्या होया भाभी, काम तो करे है। अरे ठीक सै, मन्ने भी ब्यूटी पार्लर नहीं जाना पड़ेगा। और बाल काटणी भी आजकल 1-1 लाख रुपये तनखा ले हैं। देख ले माँ, के मेर आवे इसने। ए कित्ते ना बाल काटता, हम तो तेरा मन लेवां थे, वो झाज्या में पक्का हो जाएगा इब। झाज्या में? हाँ, वो पानी वाली झाज नहीं सै के, उनमें पक्का हो जाएगा। ठीक सै माँ। अरे बेटी, चिंता ना करे, खूब बढ़िया काम सै सारा। आ गया के? आ गया। के कह था नरसिंह? के कह था भाई साहब, तो नू कह था, कर्जा सिर सै भाई के। हाँ। ब्याज लग गया सै। हाँ। और जो अपन नदी ते परे किल्ले कोन्या के? हाँ। सिर की जमीन सै वा बेच देगा, कर्जा उतर जाएगा। वाह, वो जमीन बेच देगा, खाएंगे के? इस जमीन में के हो है? मींह की बाट देखणी पड़े है, पानी पाताड़ा लागता कोन्या। बता, इसमें दाणे हुए हैं? अरे बावली, नू बता, भाई भाई का काम नहीं आओगा, और कौन काम आओगा? मैं कोन्या चाहूँ मेरे भाई ने गली में चार आदमी टोकें, किमे कम है। तो फिर उनके कोई तोड़ा थोड़ी ना है, सब क्यां की मौज है भगवान की दी। और तू नू देखे ना, हमने भी तो या छोरी ब्याहनी है इब। अरे उसका मन में काला कोन्या, कह था, भले अब मेरे की छोरी कोन्या, इस बात की कही थी भाई, छोरी ब्याह होगा जी, मन्ने पीसे जरूरत पड़ेगी, बोले मैं साथ दूंगा। देख ले श्याणा। अरे किमे आंट कोन्या, भाई राजी होना चाहिए, परिवार मिलजुल के रहना चाहिए, किसी चीज की दिक्कत नहीं होनी चाहिए। वा बात तो तेरी ठीक सै। और फिर वा है, जो कर्जा होगा, उतर जाएगा, तो हमने भी लोग ना टोकेंगे। तड़का उसने के, मन्ने भी कहेंगे लोग, नू कह देंगे भाई, नरसिंह के पैसे मांगा सा, खिन्नू दे भाई, ना फिर दुआ तेरे भाई पे कह के, इसा काम क्यों करा? ना ठीक। कोई हमने टोके परिवार में। चल ठीक सै, तू के गलत करेगा। ए चाह बना दे तेरे बाबू तै एक दो कप। अरे चाह पाछे पीऊंगा, नहाण का पानी काढ दे, नहाऊंगा मैं तो। चल ते। खेत में तो आया सूं, ताता ताता पानी तो हाथ को। और काढ़ना क्या मजा है, बाल्टी में ला रखी है राड़, चल। मन्ने तो आज जाना था एक बार। कड़ै जागी? जुलाना जाऊंगी। के ले आओगी? बाकी दवाई ले आओ के? ए, गोडे तो आज चाल्या कोना जांता। इसका मैंने कही थी रोटी बंधवा ले पा के। ए, रोटी के, इसका परांठे बंधवा लूं मैं। आजा साइड दे कोन्या। तन्ने सारे हिंदुस्तान की दवाई खा ली, तू ठीक होगी नहीं होगी। मरे, चल बड़ भीतर। आ जाओ भाई। बैठ जा। लो बेटा। भगवान, तेरे बरगा एक भाई किसे करम आला नहीं मिले, जो तू मन्ने मिल गया रे। नरसिंह, मैं तेरा भाई सूं भाई। अरे भाई भाई के काम नहीं आओगा, कौन काम आओगा भाई? आवैगा भाई, फिर इस जमाने में कौन किसका सै? और इतना कौन सोचे है भाई के बारे में, जितना तन्ने सोच लिया आज। भाई माँ बाप सैं ना, अपने कह के मरे थे, न्यू ले दोनों भाई सैं ना, भाई आपस में काम आइयो और मिलजुल के रहियो। जिद्दे कहूँ हूँ भाई, ओह, मैं तेरा एहसान की ढाल भूलूंगा रे, जो तन्ने ओड़े एहसान करया, जब मैं मेरे खाल की भी जूती तन्ने पहरा दूँ ना, तो भाई तेरा एहसान नहीं तार सकता मैं यो। के एहसान कर दिया इसने? नंगड़ किते का, यो एहसान करेगा के म्हारे ऊपर? अरे डट जा तू। ले मन्ने रोकण लाग रहा है, इस पर केस है। तू जा, अपना काम कर ले, सुन गी, और चाय बना ले दो कप। चाय बना ले दो कप। देख लिया भाई, कब सैं लोग, अगर नरसिंह नू करे, आज तो तन्ने तेरी आँखां देख लिया होगा। अरे भाई, बालक सैं, किमे बात कोनी कह दी होगी, मैं इनका काली कोनी मानता, मेरा भाई राजी होना चाहिए मेरे पे बस। भाई, तू तो काली कोनी मानता, मेरे तो मन में आवे सै ना। अरे भाई ने मेरे पे इतना बड़ा एहसान कर दिया, और या दो पैसा की रांड देख ले, के के बोल गी मेरे आगे। अरे मेरे ससुराल, डट जा। अरे भाई, डटे कोन्या। और आराम से बात कर ले। और तू अंगूठा दे दे मेरी घेटी में, मार दूं ना। भाई, बार बार मन्ने ना कहा, एहसान कर दिया, एहसान कर दिया, ठीक सै? मन्ने कोई देश तै काम कोनी न्यारा करया, मेरा फर्ज था भाई यो काम करण का। तो भाई, न्यू सोचनी चाहिए, जो आदमी और काम कर गया, अरे भाई का कर्जा तारण लाग रहा तू, मेरे आगे तो आगे सारे काम आण लाग रहा, और या रांड जमा नहीं समझती, बोलण जोगा भी ना छोड़ती। अपना साल की जमीन थी भाई, वा तन्ने मैं तो कह के बेची सै, नू तो सै कोनी भाई तन्ने पाछे तै बेची सै, तू भी ईमानदार सै, इसा बेईमान और तो ओड़ सोड़ कर ले लोग नू तो। हाँ भाई। ले भाई। ले चाह आ गई भाई, नू कह देखे। या तो या बोड़िया म्हारे लायक सै, ना तो या रांड तो कदे का उजाड़ दिया। हाँ, आज तक ना उजाड़्या मैंने तेरा, जो ये उजाड़ूंगी मैं। अरे मेरे ससुराल, डट जा, ना मेरी घेटी में अंगूठा दे दो, मार दो मन्ने। मेरी में दे दे, जान के मार दे मैंने तो। देख लिया भाई, पी ली चाह, घेटुआ में उतरे सै। मेरा कई बार तो इसा जी करे सै, बस मैं गोली गाली खा के मैं मर जा। फिर किसी बावली बात कर नरसिंह, नू गोली खा के मर, क्यों मर जा भाई? मरा म्हारे दुश्मन भाई। अरे जीना हराम कर रखा है इसने मेरा, तेरे आगे ना निचलाई टिकती, तो मेरे गैल के के करती होगी, नू देख। भाई, पूरा गाम अपनी मिसाल है। नू कह सैं नरसिंह अर खिन्नू देख कितने अच्छे भाई सैं दोनों, मिलजुल के रह सैं। आज मैं कोई घटिया पणा कर दूं के? मतलब नू कह मेरा से जमीन ना बेची रै, या कौन सा ग्रंथ में लिख रही है? भाई, तू तो कोनी कहंदा, फिर करूँ के, इस रांड ने जीना हराम कर रखा। और मेरे की मैं रात ने उठ के रोटी खाऊं भाई, इसे के चोचले ना पूरे होंदे जिद्दे मेरे कर्जा चढ़ रहा सै। ए बोड़िया, इतनी ताती तावली ना होया कर, मेरे भाई ने दुखी ना करया कर। ताऊ, हमने तो किते नहीं सूली पे टांग रख्या यो। देख नरीना, क्यों रहा तेरा बाबू के? कुकर रंग बदलण लाग रहा है गिरगिट की तरियां। सही कहा माँ, आज तो बदले बदले मिजाज लाग गए बाबू के। रोण भी लाग रहा है, जणू भाई ना मिल गया, बेरा नहीं के मिल गया इसने। चाहे पाछे पूछिए माँ तो। हाँ, सही कह सै। देखो तो, क्या क्या एहसान तारेगा इसके यो। और क्यों मुंह फुलाए खड़ी, के बात होगी? किछो मारी है? अरे क्यों बात भी बोलण लाग रहा? के हो गया? तन्ने कोनी बेरा के हो गया? और बड़े भाई के धोरे जाके ने। अरे तो बावली, मत ताता है कि मैं कही है? ना, ना, मैं तो रांड सूं, मैं तेरा घर पाड़ के नाश करण लाग रही सूं। है ने? जा अपनी भाभी धोरे, बसा ले उसके गेली घर। क्या खातर मन्ने लेके आया था तू? अरे मूसल सा, सारी हाण तो तेरी सुणन लाग रहा सूं, कोई मेरी भी ध्यान ते सुन लिया। मेरी बेइज्जती कर दी तन्ने उसके आगे, है ने? के सुणूं तेरी मैं? कोई जरूरत ना मेरे ते बात करने की। उड़े चला जा, उन्ने घर रह लिए तू। तू मेरी सुन लेगी एक बार? कुछ कोन सुणूं मैं तेरी। बावली, थारा फायदा का काम करके आया सूं। हाँ, करके आया सै फायदा का काम। चार बात सुनाई तन्ने मेरे ते नीचे। उस बहू आगे के इज्जत रही होगी मेरी? बहू ने बेरा सै सारा, रहने दे। हाँ, बहू ने बेरा सै। वो जमीन आला काम नहीं बताऊं था के, वो करवाया सै। तू आंदे लागी उस तै, नंगड़ सै, यो के मदद करेगा, के एहसान करेगा, मैं तो उन्हें चढ़ाण लाग रहा हूँ। और आप जांदे माला भी डोब दिया बैरण दे काम। अच्छा, जद तू रंग बदलण लाग रहा था, तो या बात मेरे कान में पहले कोनी घाल सका था तू? तो यार, इतनी तो तू भी समझ लिया कर जी, मैं उसका पाणी मारण लाग रहा हूँ ना, चढ़ाण लाग रहा सफेदे के पेड़ पे, तो क्यां खातर चढ़ाऊँ? रहण दे, मेरी तो बेइज्जती होगी। अरे बेइज्जती तो आणी जाणी चीज सै बावली, जित फायदा होंदा हो ना, उठ ना देख्या करे। और फिर तू नू बता, आता है मतलब कि मैं कही सै, कोनी कही ना, तेरे ते तो मैं इतना प्यार करूँ सूं, मेरा ससुरा क्यां ते भी ना करता इतना, समझ गई? तू मेरी बात ना समझती कोनी। तने कै साल हो गए मेरे गैल गैल रहंदे, इब ताईं तो मान ला सारी रहटी सीख गई होगी मेरी। बात तो सारी ठीक सै, पर वो अपनी रांड के आगे जाके कहवैगा के देख, वो तो नू चिल्लावै था, मेरा भाई तो नू चिल्लावै था, के रहगी मेरी? अरे हाय रे मेरे पॉपकॉर्न की दुकान। जा अपने सूट पड़ा लिए दो उसके ते, अब मेरा नाम ले दिए। सूटां में बड़ोए जाइए सारी जिंदगी। अच्छा, आज तक करया है के तने मेरे खातर? अरे मेरे रसगुल्ले, क्यों चिंता कर रही है? इब का अपनी एनिवर्सरी आओगी ना, तेरे कड़े बनवाऊंगा सोने के। और चैन का वादा करया था पिछली एनिवर्सरी पे वो। और तो चैन भी ले लिए। तू है ना, बातां में बहुत बड़ा होवै सै, सारी जिंदगी काट दी तने मेरी। तो तेरे ते प्यारा मने सै भी के, क्यां खातर कमाण लाग रहा हूँ मैं ये? हाँ। पापड़ पेलण लाग रहा। मेरे ते प्यारा तने यो धन सै। अरे बावली, कदे तने नाट्या हूँ पैसा ने? पैसा में खेलण लाग रही तू, नू कह तने धन प्यारा सै। तिजोरी में ताले मार कर राखै सै, धन ने फूक भी लिया करे एक आधी बार। तो चाबी भी तो तेरे धोरे रहनी। फिर के फायदा? तो तेरा हाथ पकड़ूं के? अच्छा। खुले। एक आधा रुपया भी खर्च हो गया ना, तने कहोगा इतने रुपये थे कड़े गए, एक एक रुपया का जवाब देणा पड़े है मन्ने तो तेरे ते। और मन्ने तो इसा लागे तने तिजोरी की ना दूसरी चाबी बनवा राखी सै, जो मेन लॉकर है ना वो तो खुलता ए कोन्या। देवैगा मन्ने रुपये। वाह रे मोटली, नरसिंह नाम सै मेरा। जब लुगाइयां के हाथ में ताली दे दी, तो इब ताईं खाक में बैठा पाऊँ किते। ये तो मेरी अच्छा तीजी ढाल रोक रहा हूँ ना, तेरे बरगी तो मन्ने रोज चरावे। 70 हांडे तेरे बरगी आगे पाछे, नरसिंह अठन्नी काढ देगा तो जुड़ लिया धन। छोरा ने कहूँ था घाल दे कोटा में। साइकिल पर धर ल्यावे, जरूरी था तन्ने कंधे पर धरना, लाश ना लादे ल्यावे। साइकिल चलाणी तो कोनी आंदी मन्ने, तन्ने बेरा कोन्या। इस कट्टे ने पाछे ने फूक के ना हाथा ते चला ल्यावे, जरूरी था पैडल मारने तन्ने। हाँ, दो सेर दाणे खातर जहाज ले जाऊंगा मैं। और दो सेर खातर फिर क्यूकर छह है? फिर वो कोटा आड़े सै, गांव के बीच बिचाले सै। मेरे भाई का फोन आया था आज। के कह था? वो न्यू कह था, अक वो छोरा पक्का हो गया है और अपना ब्याह की तैयारी कर ल्यो। मुहूर्त मारत दिखाया होगा, इस 20 तारीख का उघड़या है ब्याह, शुभ मुहूर्त सै। के करेगा? अरे तेरा भाई 20 तारीख बतावै है तो सही है, ब्याह तो करणा ही सै, कर देंगे। कर देंगी? कित्ते कर देगा? पैसा सै कोई अन्ना तेरे धोरे? जब न्यू कह था मेरा भाई कर देगा ब्याह, मेरा भाई ला देगा पीसे, मांग ले थोड़े बहुत। अरे फिर भाई तो कहण की डील सै, भाई पीसे नाटै सै, तू क्यां ने खाई बावली? मन्ने तो वा छोरी भेज रखी है उनके। फिर दे देगा पैसे, नाटै सै वो। मखा इतना अपना लत्ता चावल लिया होगी कि मैं अपना संभाल लेगी सूट साट। भाई ये बात थी ये तो, ओड़े भी कह सकै सै बैठ के न दे ही तोड़ गई खामखा। धर ले चाल कर। मेरी सासू ने क्यों आए देख ले, करेगी ना, आडी बात करेगी। पाथ लूं मैं फिर वो गोबर? हाँ, पाथ ले। राम राम भाभी। राम राम तो ठीक सै, आज ना तू करा बोल गई तू। क्या तै आणा नहीं था के? राम राम काकी। राम राम। क्यूकर आणे होए? काकी, मैं तो मेरी माँ ने घाली सूं, वो थमने बेरा नहीं, इब ब्याह धर दिया, ब्याह लो आ रहा है और कपड़ा ल्याणा था, थोड़े पैसा की साथ देते। जब पैसा है ही नहीं, तो क्यां खातर ब्याह धरया बेबे तेरे घरक्यां ने? अर ना ए ब्योंत थारा, हैं? हम पीसे देंगे जब तू ब्याह करवाओगी के? के बात होगी? मेरे काका ने कही तो थी बाबू ताई कि ले जियो पीसे। ब्याह के सारे गीत साचे ना होया करते, समझ में आगी? काका ने कह दे रिया, मुंह ठा के ना आड़ै आगी। न्यू क्यूकर बोलण लाग रही है भाभी? सही बोलण लाग रही सै, के गलत बोल दिया? के बात होगी काकी, क्यां तै गरम हो रहे हो थम? फिर म्हारे धोरै रुपये क्यां खातर लेण आई सै? खाण को धरी आड़ै। मेरी बात सुन, तेरा ब्याह कोनी होवे, इससे बढ़िया तो किसी छोरे ने लेके भाज जा। और के, घर का खर्चा भी ना लागेगा। थम दुनिया की भाजै सै, तू ही भाजेगी तो क्या हो जाएगा? लक्षण तो देख माँ, ब्याही भी ना है, इब तो पहला देख चूड़ियां के कड़े कड़े तो हाथ भर रही है या। ये तो भाभी वो मेरी सासू कह के गई थी, अक सोन सामण चूड़ी मत काढ़िए। अच्छा, तो सोन सामण किसे का रुपये ही मांगण ना जाया करे। के बात होगी काकी? के बात होगी के? यो घर और उस घर में के फर्क सै? फर्क सै, ठीक सै, कड़े तो तुम नंग बटा नंग, अर कड़े म्हारी या देखिए, दो मंजिला हिली, आगी मुंह ठा कै नै। शर्म तो आंदी कोनी ना इसने, ना इसकी माँ नै। घाल दी आड़ै, कह दे तेरी माँ नै जाके नै, आड़ै को रुपये ना तेरे ब्याह खातर, कदे न्यू सोचते हो हम रुपये देंगे जब तेरा परथा करेंगे करके। ना, ना भाभी। ना तो एक काम कर ले नै, तेरी माँ नै भेज दे कटोरा लेकर नै, तो हम भीख देण नै तैयार हाँ। के कहण लाग रही है काकी तू? के कह दिया फिर? कहण तै पहले सोच तो लिया कर। तेरी माँ नै सोच्या? सोच तू नै, तू आड़ै आई जब। मन्नै ना बेरा था थारे मन में इतना जहर भरया है। ये बेरा पट गया, जा तै, के करवाओगी जा। इसी गलती के कर दी माँ हमने? गलती, गलती थारी यो है अक तुम गरीब सो, ठीक सै, न्हाण नै खाण नै थारे धोरै रुपये कोनी, ब्याह की बाट देखै है या। अरे म्हारे बाहरणा गाम नै, हमनै तो आवै भी शर्म, आड़ै ना आया कर। हाँ, ठीक सै। जा राह नाप। म्हारा कोई लेणा देणा कोनी थारी गेल्या, समझ में आगी? आ जा आड़ै मुंह ठा कै नै। अरे बेशरम तो इसकी माँ होगी, आड़ै भेज दिया। मेरी माँ थी क्यों कहण चल दे लाग रही है? या न्यू कोनी जावै। मारे ना माँ धक्के। करनी पड़ेगी इसकी मन्नै। बेशरम है। चली गई नै, बता आड़ै के रुपये खाण कूद रही है। दूसरां के भरोसे परथा करेंगे ये, हैं? हाँ। जब या ब्याही जागी। मेरे इससे बढ़िया तो घेटी में गूठा देंदे, वो ठीक था। हाँ, इसी ना मरया करै माँ। कर ले काम। आज मुंह ठा कै नै तड़के सांझ। ओड़ै भेज दी मैं, ये सब सुणन ती भेजी थी के? के बात होगी? किसने के कह दी? क्या बात का भी ना बेरा माँ तन्नै। तन्नै बेरा माँ, मेरी भाभी के के बोली है मेरे तै? के ना जुगाड़ तो, के जरूरी था ब्याह रचाणा, भाज जा किसे छोरे नै लेके नै। चलिए तेरे बाबू धोरै आइए, संभालिए रोटियां नै एक बार। इसनै तो होक्के तै फुर्सत ना मिल रहा है। क्या हो गया? हाय बेटी, क्या रो है? रो है तेरे कर्मां नै। ओ डगवा दिया किला, हो गया, इब तो शांति होगी होगी मन में। पैसे लेण गई थी, इसी भूंडी भूंडी कही है उननै सासू बहुआं नै। दोनों सर पै चढ़ गए बाबू। वो मेरी काकी नै भी शर्म ना करी। बोला, भाज जा, के ब्याह मत धरा, के न्यू धरा, न्यू कह्या करै कोई। अरे लुगाई की जात गुद्दी दड़ा मत हो सी नै, किमे कह दियो, किमे के आग लाग गई है। मैं तन्नै कहूँ था ना, ना उनकी बातां में आवे तू। करवा दिया सारा नाश। अरे किमे सुण ले। और रुक जा, किमे नाश ना होया है। मेरा भाई तो कोना नाट्या ना। आए, तेरा चाचा नै किमे कही? मेरा चाचा कोनी था उड़ै। फेर वा बोड़िया थी इसी आ रही सै, वा मेरे भाई नै खाई को धापण नै, सारी बार छो में छो में बोली जा है। बाबू, न्यू थोड़ी ना होया करै। तो छोरी तै थोड़ी ना उल्टे बोलेंगे। उन्नै किमे कहणा तो म्हारे ती कह लो, हैं? कोई बात नाटणा था ना रुपया तै ही, वो नाट जाए। अक जा कोन्या म्हारै रुपये, भाज जा, न्यू कर ले, वो कर ले। के मांगां हाँ के? अरे मेरा भाई कहाँ है, ओड़ दी समुंदर है। अरे एक बार कहूंगा, पैसा की लाइन लगा दिया, ऐसी बात समुंदर में तो डूब के मर जाइए। माँ, रुपये रुपये कोनी, न्यू कह, थारा कसूर यो, तुम गरीब हो, म्हारी देख कोठी, शीशा म्हारा सब किमे खुआ दिया म्हारा, और हम बना दिए, इसने बना दिए भाई कोठियां आले। भाई मेरा भाई था। म्हारा बेच के बना रहे हो। अरे सुन ले, किमे आट कोन्या, और मैं चल्या था मेरे भाई धोरै, कंध्या पैसे देगा, ठीक सै? देगा तो उसने सुलट के आ फिर। और तू चिंता ना कर स्याणी। के चिंता ना करूं मैं? बात के लेने को दे, चिंता ना कर। यो कोई मतलब है भाई? बस की बात को छोरी बस, ए लाडो, रो ना मेरी बेटी, रो के ना, देती आ रोगी वो छोरी थी, छोरी थी इसी भूंडी भूंडी कहेंगी वे। आज पाछै मैं अपनी छोरी की नहीं ओटूंगी, बता दी है अपने भाई नै, सिर पै धर कै नाच तू। और मैं ना जाऊं उनकै बाबू कुछ भी मांगण। हाँ। ए, मैं चल्या जाऊं, कोई बात कोनी। ठीक सै। 10 उल्ट के यो गया, यो आया और बोल, ठीक सै। बावली बात करी जा, हाँ, भाई तो भाई हो सै। और मेरा भाई तो लक्ष्मण वर्गा सै, बता। डाट राम दाल नै। भाई, हाँ भाई। वहाँ छोरी आई थी मंजू आट पैसे मांगण खातर, या बोड़िया और या बहुत ब्याह के बोले भाई उसते। भाई, इननै तो मेरा जीणा हराम कर दिया। अरे तेरी छोरी में अपणे दो घरां के बीच में एक छोरी सै यार, बता या कोन्या सुहांदी इननै। अर तू चिंता मन्ना करै, मैं बैठ्या, तू तो बस उठै बैठ्या बैठ्या देखिए, सारा ब्याह नै ऐसा संगवाऊंगा, तू न्यू कहेगा कि हाँ भाई, मेरा भाई था वास्तव में। भैया, बात मन्नै घर नै भी कही है, फिर वा बात है, लुगाई की तो बात इसी हो सै। तो भाई, तन्नै बेरा बाड़ी, तेरी बोड़िया जिसी सै, मेरा ए जीणा हराम राखै सै। अर छोरी तै कहण ध्यानी उसका बता के मुंह दुखै था। इन्नै जीणा हराम कर रख्या, तू चिंता मन्ना करै, समझ गया? अरे सारा ब्याह का खर्चा भी, इसका छुच्छक का भी ऐसा करूंगा, तू न्यू कहेगा कि हाँ भाई, मन्नै तो किमे जरूरत ना पड़ी क्या की करण की। नरसिंह, भाई होती सहाय हो भाई। तो तन्नै मेरे ते विश्वास तो सै इतना, इतना। भाई, विश्वास जिबे तो आया सूं। बस तो, और लुगाइयां की बातां तन्नै बेरा है, दिल पर नहीं लिया करे घणी। और मैं कह दूंगा भाभी तै, मैं माफी मांग आऊंगा भाई। ना रे, जो तन्नै आड़ै जो बात सही कही सै, माफी मांगण की जरूरत कोन्या। और छोरी बतावा, मेरी कोन्या? भाई, सोचणी तो सै। दो घरां के बीच में एक लाडली कोडली। ठीक अरे सै, ये तो रांड बेहूदी हो रही सै। ठीक सै, मेरा भाई बोझ सा उतर गया छाती पर, या बात ना, तू चिंता मत करे, मैं सारा सौदा आप संगवा लूंगा। ठीक सै तो भाई। हाँ, ठीक सै भाई। बता भैया, लुगाई भी कदे नहीं सुधरे। मैं तो मसे पटड़ी पर ल्याऊं हूँ बात नै, और जिद्दे खराब कर दे हैं। आण तो दे ब्याह, मैं चढ़वाऊंगा बरात इसके, यो मारेगा चावल उठै अठन्नी, और मेरे पर ले जा। वाह रे किन्नू, मेरे तो एक बार आंट में आ जाओ रुपया, लिकड़े न कोन्या खोज मत। करेगा यो ब्याह, मेरे पैसे दूंगा जिद यो बरात तै रोटी खुआऊंगा। बेटा, बिना गुलगुले खाए जाएगी तेरी बरात। भाभी, कोड बर आए थे, दिन छिप गया जमा। अर ये सूखे सूखे और ला द्यां, राम बरस ज्यागा नी, सारे गल जाएंगे ये। कही तो थी माँ ती, अम्ब टोड़ा धरवा दे इनका। देख, सुणता हो तो कै रुक्के मार लिए। अरे, तू आड़े किस तरह पहुंच गई? बहुत जरूरी काम आई हूँ। इसा के काम जो आड़े आ ली? मेरी बात सुन। के बात होगी? घरां ना तेरा ताऊ आ रहा था। अच्छा। और बाबू तै बात कर रहा था। ए वा मंजू भी आई थी थोड़ी बार पहले। हाँ। वा तो मन्नै अर माँ नै दबा दी थी, न्यू बोली पीसे दे दो, ब्याह करना है मन्नै। तो बाबू के बात कर रहा था? बाबू न्यू कहवै था, अक मेरी छोरी है, मैं ब्याह करूंगा, तू भाई कती भी ना घबरावे। बाबू का दिमाग खराब हो गया के? और तो और अगली भी सुन ले, न्यू बोल्या, भात छुच्छक पीलिया, सब किमे मेरा, न्यू ला ले मंजू आज तो मन्नै गोद ले ली। मेरा बाबू इसी बात करे नहीं सकता, तेरे कोई गलतफहमी तो नहीं है? न्यू बता दे, आंख्यां देखी अर कानां सुणी भी गलतफहमी हो है के? अपने कानां तै सुण के आई हूँ अर इन आंख्यां तै देख के ना आई हूँ। ठीक सै, तेरा बाबू या बात कहण लाग रहा था, भाई ने फराम होकर न सो, छोरी नै मैं ब्याहूंगा। मैं पागल हूँ क्या, खेत में भाज के ना आई तन्नै या बात बताण ताईं? न्यू तो सब किमे बर्बाद हो जाएगा। और के, जब तो न्यू कह्या करता, मेरा बाबू मेरे खातर जोड़न लाग रहा है, मेरे खातर धरण लाग रहा है। अर तन्नै बेरा है, इतना भुंडा पाणी मार रख्या है तेरे ताऊ नै तेरे बाबू के। उस दिन ना घरां आ रहा था, जब माँ ती बेरा नी के के सुणाण लग रहा था बाबू, इसे नै उजाड़ दिया, या निरभाग सै, मेरे तो बालक लायक कोनी, या लुगाई लायक कोनी, या बिगाड़ रही है, इस तरह की बात करण लग रहा था ताऊ का आगे। इसा के खुआ दिया उनने? मन्ने के बेरा के खवा दिया? अरे न्यू बता, जा सारी कमाई वो छोरी के ब्याह पर ला देगा, फिर हम ठन ठन गोपाल बन कर रवांगे। शानू लगा देगा, मैं पागल थोड़ी हूँ। तन्ने तो भनक भी ना लागण देगा। कोड भर में का रपिये दे गया उसने, और कोड भर में का वा ब्याही गई। इब मैं क्या करूँगा ना, उनने भनक भी ना लगेगी। तो के करेगा तू ऐसा? किमे ना किमे तो करना ही पड़ेगा। तू न्यू सोचा है के तू तेरे बाबू ने जाके ने समझाओगा, तू नाटेगा तो तेरा बाबू तेरी बात मान जाएगा? इतना पागल ना है तेरा बाबू। यो टाइम समझाने का ना है, इब तो किस्सा खत्म करना पड़ेगा। मतलब? मतलब के, बाबू ने खत्म करूंगा। क्या हो गया? चाचा ने मारण की प्लानिंग कर रही हैं तो दोनों जने। हैं? हाँ, या ठीक सोची तन्ने। तेरे बाबू के मरे पाछे सारा राजपाट अपना ही होगा। इब तो तेरे बाबू धोरे एक एक रुपया तन्ने भी कह के ना मांगना पड़े है, वो खत्म। फिर तो सब किमे मालिक आपां ही हो जाएंगे। आज की रात बाबू सोगा जरूर, पर काल उठे कोनी। साली। कर दे यो काम तो, किसी ने कानो कान खबर नहीं लागनी चाहिए। देखो हूँ था ना, मैं मेरा भाई धोरै गया ना, न्यू बोल्या, तू बैठा बैठा देख, छोरी मैं ब्याहूंगा, अर तू क्या ना खाया। और मैंने कहूँ तेरे ते, लुगाई पताई की बात पर घणा ध्यान नहीं देना चाहिए। फिर भी उनका न्यू बोलना ना बना था। मैं तो यह बात कहूँ हूँ, बेटी सबकी एक सी होया करे। अरे बिटोड़ा में गोसे लिकड़े हैं, इतना दिमाग हो, इसी बात करे ही कोन्या वो। भाई तो सही सै, पड़ी रही वा बोड़िया सै इसी, और के घर तै काढना उसने, या बात सै। माँ। हाँ, आई बहुत तावली आ गई बेटी। जा भाभी भीतर। तावली के, मेरे तो पायां तले की धरती लिकड़ गई कती आज। के बात हुई, के हो गया? बिटोड़ा में जा रहे थे हम, और वो मेरा भाई नहीं है, मेरा काका वाला छोरा। हाँ। अक्षय। हाँ। और उसकी बहू। माँ, मन्ने तो इसी इसी बात सुनी उनकी, के बताऊं मैं थारे ती। फुटेगी। मेरे काका ने मारण की प्लानिंग कर रहे हैं वे। हाँ? हाँ। न्यू क्यूकर? मन्ने ना बेरा माँ, बस वो मेरी भाभी लाग रही थी कहण, अक वो छोरी की हाँ भर ली, ब्याह भी होएगा, छुछक पीलिया सब किमे बाबू ए देगा, यो बाबू तो सब किमे लुटाओगा। तो भाई तो न्यू बोल्या, आज की रात सोवेगा जरूर, लेकिन तड़के उठे कोन्या। बेटी, बाबू, मेरा तो जमा कालजा पकड़या जा रहा है। तू चिंता ना करे बेटी, उनने जो सोच्या है ना, उनने कामयाब कोनी होण दे उस काम में। सुन ली। माँ, तू चिंता ना करे, मैं इसा कुछ भी कोनी होण दूं। देख स्याणी, मैं कहूँ था ना, मेरा भाई तो अच्छा सै, या औलाद निकम्मी सै। पर बाबू, इतना ना बेरा था कि ये इतने गिर जावेंगे। बेटा, जब तेरा काका इतना अच्छा है ना, तो देखो, उसका कुछ नहीं होना चाहिए। ठीक सै। और मेरी बात सुन, उसने न्यू भी कही है, अक सोवेगा जरूर, पर उठेगा नहीं। उन्हें बचा लो बेटा। चिंता ना करो माँ, मैं मेरे काका के किम्मे ना होण दूं। देख ले बेटा, और भीतर न पा जाएगा। बाबू, तै? हाँ, बाबू। गैल में क्यों हटे गुरु सिया जी? जमा ए डूब गया रे। मन्ने के गलत कर दिया बाबू? तन्ने तो कही थी, पैसा खातर किमें भी करो, चाहे किसी की जान लेनी पड़ जाओ। तो अपने बाप की है। जब बाप गद्दारी करेगा तो बाप भी मरेगा। अच्छा। ठीक है भाभी, कसूर इसका कोनी, सारा कसूर तो मेरा है। अर यो शुक्र सै, बोड़िया ने पूरी बात नहीं सुनी, अर ना तो मेरी आज भी आंख ना खुला। भाई, मतलब भाई? मतलब यो भाई, मेरा आज भी काला ही था, अर मैं चाहूँ था अक तेरी बेइज्जती हो कुकरे। जो रुपया मन्ने ले राख्या था ना, मेरे मन में पाप था, मैं एक रुपया भी नहीं देना चाहूँ था तेरे ते। अर भाभी, जिस जमीन का बार बार जिक्र हो था ना, वा मन्ने बेची कोनी। भाई ते झूठ बोल के कर्जे की, जी वा मन्ने मेरे नाम करा ली थी। अक सारी प्रॉपर्टी मेरे धोरै रह जाए, मैं इसने कती तली में बैठाना चाहूँ था। अर भाई, कसूर इस छोरे का भी कोनी, इस ते संस्कार मन्ने इसे दे राखे थे। बस आज जमाना में सब कुछ पैसा है, रिश्तेदार, भाईचारा, पैसा का आगे कुछ अहमियत नहीं रखता। तेरे वर्गा भाई सब ने मिल जाए, तो जो आज अपने घर ना होया है, यो किते नहीं हो। अर मैं तन्ने कहूँ, मेरे वर्गा पापी भाई किसे ते दियो ना। अर भाई, जो संस्कार तन्ने दे राखे हैं ना बालकां ते, जब मैं भी वही संस्कार दे दूंगा, तो आज यो टाइम नहीं आवा अक बेटा ए बाप ने मारण चाले था। मेरी गलती तो माफी के लायक कोनी भाई। ना भाई। फिर भी हो सके तो मन्ने माफ कर दिए। भाई, हाथ ना जोड़े, तू छोटा भाई से मेरा। मैं तो काल भी उसाए था, आज भी उसाए सूं, फिर तेरे पश्चाताप हो गया, यो है भतेरा। रही बात धरती की, कोई बात कोनी, वा थारा है जब भी म्हारा है, और म्हारी है तब भी थारी है। ना भाभी, वा थारी अमानत सै, अर मैं खुशी खुशी लौटाऊंगा। अर इब तमने चिंता करने की जरूरत कोनी। मेरी छोरी ने मैं ब्याहूंगा, मैं लगाऊंगा सारा खर्चा। अर भाई, देखणियो, थमने या वीडियो देखी होगी अच्छी दाऊं। भला ना संस्कार पावेगी। मेरे बरगा पाप मन्या करियो रे। अपने बालकां ते अच्छे संस्कार दो, ताकि वो परिवार की अहमियत जाने। अक म्हारा परिवार सै यो। और ना पीसा ए सब कुछ नहीं होता। हाँ। हाँ, पीसा ए माई बाप नहीं होता। रिश्ते बहुत कीमती हो हैं, तो उन्हें संभाल के न रखो, उनकी कदर करना सीखो, क्योंकि बुरे टाइम पे एक टाइम ऐसा आया करे, जड़े पीसा भी काम नहीं आया करे, और यो अपना भाईचारा काम आया करे, तो इन्हें कायम रखो। लेकिन आजकल के बना रखा है, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। तो रुपये जरूरी नहीं रिश्त्यां के आगे। बिल्कुल, इस स्टोरी के माध्यम तै बस ये दिखाण का प्रयास करा है। किसी लागी, कमेंट करके बता दियो। लाइक शेयर कर दियो। और एक वो काला सा खटका भाई, उसने और दबा दियो। याद करके भूलियो मतना भाई, भूल जाओ तुम। ओके, जय हरियाणा, जय हरियाणा।